एक नगर म एक झन व्यापारी रिहिस। ओखर पास एक ठन कुकुर अउ एक ठन गधा रिहिस। ओ दोनों झन ला अपन काम करवाए बर पाले रिहिस। कुकुर ह घर ला रखत रिहिस अउ गधा ह अपन मालिक के बोझा ला बहरी में इति ले उति लेगत रिहिस। लेकिन गधा के काम ह बहुत कठिन रहाय अउ कुकुर के काम भी ह सरल नइ रहाय। तभो ले गधा ला लगे कि मोर साथ भेदभाव होत हे, ओखर सेती कुकुर से जलन करे बर लग गे। एक दिन गधा ह सोचिस, कुकुर ला तो घर ले बहरी जाए ला तो नइ पड़े, घर में ही रिथे, कतना मजा हे ओखर। ऊपर से एक झन में हों, जो दिन भर मालिक के लौठी में मार खा खा के भी इति ले उति मालिक का सामान ला पहुंचाथों, फिर भी मालिक ह कुकुर से ही प्यार करथे, मोर तो कोई इज्जत नइ हे। कुछ समय बाद ओह अउ सोचिस, जब मालिक ह थक के आथे त कुकुर ह ओला देख के प्यार से भौंकथे अउ अपन पूछी ला हिलाथे अउ खड़े भी हो जथे। शायद मालिक ह खुश हो जथे अउ ओला प्यार करे बर लग जथे। अब से मैं भी ह अइसने करहूं, तहन मालिक ह मोला भी पसंद करही अउ मोला भी प्यार करही। संझा कन व्यापारी ह घर आइस त गधा ला पता चलिस मालिक ह घर आगे कहिके। ओखर पास में गिस, तहन अपन आवाज में ढेचू ढेचू करे ला लग गे। फिर से अपन मालिक ला देख के पूछी ला हिलइस अउ फिर खड़े हो गे। व्यापारी को ये सब देख के आश्चर्य होइस अउ ओह सोचिस, आज मोर गधा ह पागल हो गे हे। अउ मालिक अपन छड़ी उठइस अउ ओखर बहुत पिटाई करिस। गधा तो खुश करे बर गे रिहिस हे, लेकिन ओह तो मार खा के आ गे। कहानी से सीख, ये कहानी ले हमन ला ये सीख मिलथे कि कखरो से जलन नइ करना चाहिए, नइ तो जलन करबो त खुद के नुकसान हो जथे।